नमस्कार, प्रणाम। हम हैं एक्टर कृष्ण कुमार। कैसे अंबानी हो? सब एकदम ठीक? बढ़िया, चकाचक, फंटास्टिक। ये खेतवा में क्या होता है आजकल? खेतवा में शूटिंग होता है भैया। अच्छा। बहुत बढ़िया मजेदार शूटिंग आज करीब 5-7 दिन से हो गई चलत। हम्म। एकदम बिंदास होकर शूटिंग करत है इंसान हमने के यूपी में। मतलब सब कोई बम्बई छोड़ दिले बा आजकल भोजपुरी इंडस्ट्री। हाँ, बम्बई में कोरोना जी बहुत ना। अच्छा। देखा तानी पूरा भरल बा, पूरा ब्रह्मांड में कोरोना बा। बम्बई में तो ज्यादा ही बाटे। परसेंटेज 60% सुनत तानी कि बम्बई में सारा लोग, लखनऊ हाँ। यूपी में एकदम धमाका बम की तरह गिरौले वालों सारा यूनिट 25-30 गो फिल्म के शूटिंग हो रहा तो यही ले तू खेता में आगला शूटिंग करे कि भाई कोई कोरोना है। की भोजपुरी फिल्म है ना, तो भोजपुरी के मिठास जन बा तन माटिए में होला। सही बात बा। तो ऐसे हमने के खेता भेल बनी सन। तो भोजपुरी में भी बड़ा सुनी है कि कोरोना भइल बा हीरो हीरोइन के केकर को बजा बताई ना। अगर लापरवाही करी लो तो कोरोना तो होबे करी। हाँ। में हम और कुछ नहीं किसन कर सकत। खुद के रौरा स्वयं के अपने आप के कंट्रोल करे के बा। शूटिंग हो रहल बा, शूटिंग पे कोशिश करे के बा कि उसे हाथ ना मिलाई, क्योंकि लगे ज्यादा चिपकी मत। बाहरी लोग आवता तो उससे दूरी बना के रखी। काहे कि ये मान के चली कि छुआछूत के ही बीमारी बा, तो जितना दूरी बना के रखे, हम अपना के प्रिकॉशन लेकर रखे, हम गर्म पानी पियत रही, तुलसी पत्ता खात रही, हमनी के शूटिंग करता इंसान। लेकिन हमेशा लौंग इलायची काढ़ा पियत रहता इंसान, मास्क लगा के रखता इंसान। जब शॉट देता इंसान तब चेहरा पर से नकाब हटता और शूटिंग बिंदास करता। इतना चीज सावधानी बरतते बरतते कैसे से लोग कोरोना हो गइल बा? कहीं ना कहीं सुनिए कि अमरपाली जी के मोनालिसा के भी कोरोना हो गइल बा। जी, कहीं ना कहीं मिस्टेक हो गई हुई। अब हम का बताई। तो का अमरपाली जी के कुछ कहल चाहता नहीं कोरोना भइल बा ओकरा के सावधानी बरते के? अब तो हो चुकल बात, तो वहाँ के दवाई से दवाई कराई और गर्म पानी काढ़ा बना के पी, और जन डॉक्टर प्रिकॉशन दिले बड़े वो ओकरा के लेके इस्तेमाल करी दवाई के। और एक बाद भी परहेज करे के बा। ऐसा नहीं कि कोरोना से और निवृत्त हो जाए तो फिर ओकरा के कोरोना ना होई, एकर कोनो गारंटी नहीं के। तो बचे के बाद सब करा के, चाहे अम्रपाली जी होकी, अक्षरा जी होकी, चाहे मोनालिसा जी होकी, सारे लोग के भोजपुरी के पूरे देश के हम कहब कि कोरोना से थोड़ा बच के रही। एकर कोनो इलाज फिलहाल तो बा ना। दवाई के रूप में, इंजेक्शन के रूप में, एगो प्रिकॉशन के रूप में हम के लेता निशान कि कोरोना हमरा ना होई, ऐसा नहीं है। लेकिन परहेज करे के बाद दवाई एक माध्यम बा कि और इम्यून सिस्टम स्ट्रांग रहे। भोजपुरी में सुनिए कि डायरेक्टर सनोज मिश्रा के, जोगेश मिश्रा जी, अमित श्रीवास्तव जी, एम.आई. राज जी, मोनालिसा, अमरपाली दुबे और के गोस्वामी जी, ऐसे कई लोग हैं जिसे कोरोना हो गया है और घर में सख्ती बरत रहे कि कहीं ना कहीं मिस्टेक भइल बा कुछ ना कुछ। अब नाम हम नहीं लेके चाहता, तो सनोज जी बानी बराबर बाहर घूमत रहे नहीं। कहीं ना कहीं ट्रेन में सफर कैले हो कि फ्लाइट में कैले हो कि कुछ ना कुछ कहीं मिस्टेक भइल होके, जौना की वजह से कोरोना अंदर चल गई होके। और भी लोग जितना भी डायरेक्टर बा, तो डायरेक्टर लोग के कामे बा, मान ली यहाँ वहाँ जाइल मीटिंग कैल, तो कहीं ना कहीं मिस्टेक भइल बा, जौना की वजह से कोरोना भइल बा।